नव नव ऑडियो वीडियो कॉमेडी आ लाइव प्रोग्राम सबसे पहले देखबा के लिए हमारे यूट्यूब चैनल मैथिली दबंग के लाल बटन दबा कर सब्सक्राइब करू। भैया अरे सिलबट पे भांगिया के पिसला से बधता पे हमारो बलम माता गौरा पार्वती मैया बाबा से कहतिया जे ए ओढ़रदानी ए निर्मोही ए जोगिया अब बारा गजन करे दिले राउर मच्छरदानी लगा दी मच्छरदानी ए बलम दिन के माछी आ रात के मच्छर बहुत हैरान करता ए हो गजेरी ए हो भंगेरी तनी हमार रात में मच्छरदानी लगा ताकि हम मच्छरदानी से बचो। बड़ा सुंदर भाव हो सिलबट पे भांगिया के पिसला से बदतर हमारो बलम सिलबट पे भांगिया के पिसला से बदतर हमारो बलम बारह गजन करे राउर मच्छर माछी लगा दे मच्छरदानी ए बलम बारह गजन करे राउर मच्छर माछी लगा दी मच्छरदानी ए बलम पर्वत पहाड़ पर डाल दिल पानी आफत हमारा कपार पर कहिया रह बड़ौआ पर्वत पहाड़ पर डाल दिल पानी आफत हमारा कपार पर रउआ बुझात नहीं खे घरवा में रउआ बुझात नहीं खे घरवा में कैसे रहतानी ए बलम बारह गजन करे राउर मच्छर माछी लगा दी मच्छरदानी ए बलम बारह गजन करे राउर मच्छर माछी लगा दी मच्छरदानी ए बलम पुरस्कार है गणिता देवी की तरफ से शानदार ढेर सारा पुरस्कार बहुत बहुत धन्यवाद। और राजेंद्र राय पिता स्वर्गीय जयलाल राय अपनी माता के आत्मा के शांति के लिए 101 रुपये का पुरस्कार है। रउआ गाजा पी के रहे बम बम जी हरदम डमरू बजाए कहे डम डम जी रउआ गाजा पी के रहे बम बम जी हरदम डमरू बजाए कहे डम डम जी कितना कही हम रउआ के ए कितना कही हम रउआ के ए हो
गजेरी कितना न कही हमारा के सहल सहाला नहीं हम बाड़ा गजन करे बाड़ा गजन करे मच्छर माछी लगा दी मच्छरदानी में बलो राजा मच्छर माछी से भरल घरवा लइकन के डेंगू होई जाई के डरवा सुनो गौरा माई कहत दिया भोला बाबा से जे ए हो भंगी बा मच्छर या माछी से भरल रउआ घरवा आ लइकन के डेंगू हो जाई के डरवा गणेश और कार्तिक के मच्छर जो काटी हैं तो डेंगू के बीमारी हो जाई जल्दी मच्छरदानी लगा दा न तो घर में ना रहो हाँ डबल बेड वाला हाँ डबल बेड वाला मच्छरदानी लगई हो ए हो बालकृष्ण सुनो मच्छर या माछी से अरे भरल रहुआ घरवा लइकन के डेंगू हो जाए के डरवा महेश खेसारी सेवकबो पे आ शंभू यादव गबैयो पे आ करदा तू इतना रहम तनी गबैया पे रहम कर दो ए हो भोले दानी आ शंभू यादव गबैया पे करदा तू इतना रहम बारा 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 गजन करे